परमशिवोऽहम् ॐ नित्यानन्द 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 परमशिवोऽहम् ॐ
ॐ सज्जोजातं प्रबध्नामि सज्जोजाताय वै नमो नमः। भवे भवेनाति भवे भवस्व माम् भवोद्भवाय नमः। वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकर्णाय नमो बलविकर्णाय नमो बलाय नमो बलप्रमनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः। अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः। ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवोम्। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं मयि श्रवणाय कुर्महे। समे कामान् कामकामाय मह्यम् कामेश्वरो वै श्रवणो ददातु। कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। कर्पूरगौरम् करुणावतारम् संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तम् हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। ॐ ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवोम्। अथ धूपः। ॐ धूरसि धूर्वन्तं धूर्वतयोऽस्मान् धूर्वदितं धूर्वयं वयं धूर्वामस्त्वं देवानामसि सत्नितमं वप्रतमं चष्टतमं वह्नितमं देवभूतममहृतमसिरवृद्धानं दृगंहस्वमाह्वामित्रसत्त्वा चक्षुषा प्रेक्ष्यैर्माभिर्मा संविक्ता मात्वा हि गुंशिषम्। श्रीदक्षिणामूर्तिस्वामिने नमः। धूपमाघ्रापयामि। अत दीपः। ॐ उद्दीप्य स्वजातवेदापग्निं निर्वृतिं मम पशुगुष्यमह्यमावह जीवनं च दिशो दश। मानो हि गुंसीर्जातवेदो गामस्वं पुरुषं जगदे अभिद्वृतज्ञागहि श्रियाम परिपातय। श्रीदक्षिणामूर्तिस्वामिने नमः। दीपं दर्शयामि। ॐ मधुवातारतायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्नः सन्तोषसि मधुनक्तमुत्तोषिषि मधुमत्पार्थिवगं रचः मधुद्योरस्तु नः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमागुम् अस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः मधु मधु मधु। श्रीदक्षिणामूर्तिस्वामिने नमः। अमृतं महानैवेद्यं निवेदयामि। आराद्रिकम्। ॐ सोमो वा एतस्य राज्यमाधत्ते यो राजा सन्राज्यो वा सोमेन युजते देवसु वा मेधानि हवीगुंसि भवन्ति एतावन्तो वै देवानागुंसवाः त एवास्मै सवान् प्रयच्छन्ति तेन पुनः सुवन्ते राज्याय देवसु राजा भवति तत्र सूर्यो भाति न चन्द्रतारकम् नेमा विद्युतो भान्ति कुठोऽयमग्निः
तमेव भान्तमनुभाति सर्वं तस्य भाषा सर्वमिदं विभाति कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। श्री दक्षिणामूर्ति स्वामिने नमः। कर्पूरनीराजनं सन्दर्शयामि। रक्षां धारयामि। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धीच प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धीच प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धीच प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धीच प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धीच प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धीच प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धीच प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धीच प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धीच प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धीच प्रचोदयात्।
ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे
ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्। ॐ दक्षिणामूर्तये च विद्महे ज्ञानहस्ताय धीमहि तन्नो धी च प्रचोदयात्।